दुनिया वारी मासी जन्नत दुखी आ, लेकिन अल्लाह जी ॾिनल जन्नत ॾाढी सवली आ। मौला अली मुश्किल कुशा शेरे खुदा करम अल्लाह वजहुल करीम फरमाइन था, हिकिड़ो कदम रखो नफ्स ते, ॿियो कदम सिधो जन्नत में यार, बस इहा मंज़िल थई जन्नत जी। अच त सुझंदे पंहिंजी सुजागी कयूं सोना, मरण हक़ आ, मरण हक़ आ। केर भी हुजे दुनिया जे अंदर अल्लाह जे ज़ात ते इख्तलाफ आ, अल्लाह जे नबी ते माण्हुनि जो इख्तलाफ आ। मुझे सुणे नबी के खातमुन नबियीन वल मुरसलीन न सदण वारनि जो इख्तलाफ आ, अल्लाह जे वहदानियत ते इख्तलाफ आ, लेकिन मौत ते कंहिंजो बि इख्तलाफ कोन्हे। सभई चवनि था त मौत अचणो आ, सभु चवनि था त मौत अचणो आ, इन दुनिया के छॾणो आ। त ओ मुंहिंजा यार, अच त पोइ उन सफ़र जी तयारी कयूं जंहिं सफ़र में तो असांखे घणो टाइम रहणो आ। अच त अहिड़ी तयारी कयूं, अच त अहिड़ी तयारी कयूं जो जेॾी महिल हज़रत इज़राइल अचे मुर्की चऊंसि यार देर छो थो करी, छो त मुंहिंजा दोस्त गिहलबो कंहिंखे आ, गिलबो कंहिंखे आ, छो जेको ईंदो नाहे, जेको अॻे ई तयार वेठो हूंदो आ, ॾे ख़बर उनखे इज़त सां वठी वञिबो या गिले वठी वञिबो। जवाब त ॾे यार, कुझु त ॻाल्हाए। जेको अॻे ई तयार वेठो आ त मां त इंतज़ार में आ, उनखे चइबो आहे इज़त सां हली आ। ऐं जेको चवंदो ईअं न कर, कुझु ढर ॾे, कुझु ढर ॾे, विझी रस हल हेॾे काॾे तो ढर वठी। त मुंहिंजा दोस्त अचो त असां ऐं तव्हां अल्लाह जे महबूब जे ॾिनल पैगाम खे सम्झूं ऐं हिन दिलड़ीअ खे सम्झायूं त चरी मुसाफ़िर थी आई हैं, मुसाफ़िर थी रह। हज़रत बिलाल पंहिंजे घरवारीअ खे चयो त रो न, नाराज न थी, मूंसां गॾु ख़ुशी कर, मां पंहिंजे महबूब जो मेहमान थियण थो वञा। सलात सल्लल्लाहु, जागो था पोइ दिल लबड़ा खोलियो न। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुझो करीम मुस्तफ़ा हिक हिक आशिक खे सुञाणंदो आ, हिक हिक आशिक खे ॼाणंदो आ। बस ऐ नूर मोहम्मद कुब्बा में उस्ताद मोहम्मद मूसा कुंभर जे मीलाद शरीफ जे दावत में अचण वारा रुगी दिल जो इरादो यकीन पक्को कर त मुझो मुस्तफ़ा मुखां दूर नाहे, त यकीनन मुझो मुस्तफ़ा तोखां दूर नाहे। चवी त अञा खोले चवां, काथे यमन काथे मदीनो, काथे यमन काथे मदीनो, हुजूर जो दीवानो काथे वेठो आ, चो मदीने में न यमन में वेठो आ। काथे वेठो आ, ॻाल्हाए काथे वेठो आ। कॾहिं बि हुजूर जे दरबार में कोन आयो आ, पंहिंजे ॻोठ नाबीन जी जल अमड़ जी ख़िदमत कंदो आ, पंहिंजे अमड़ तां घोर घोर वेंदो आ, ख़िदमत अम्मा जी कंदो आ, दिल मुझे मुस्तफ़ा खे ॾेई वेठो आ। ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हमेशह जे लाइ पंहिंजे जी जल अमड़ जे आॾो हिकिड़ो ई सवाल कंदो आ, ओ मुंहिंजी अम्मा, ओ मुंहिंजी जीजा, इजाज़त ॾे हिकिड़ो दफ़ो मदीने वञी सुणे महबूब मुस्तफ़ा जो दीदारो करे अचां। अमड़ सदाई चवंदी आ, बच्चा उवैस जी मुझी अम्मा, बच्चा तुझी मां जी जल नाबीन हां, मुझा बच्चेड़ा तू जे करे मदीने वञी तोखे कुछ थी वञे त मां नाबीन जो केर थींदो, मूंखे खाराईंदो प्यारींदो केर, मूंखे उथारींदो वेहारींदो केर, मुंहिंजूं ज़रूरतूं केर पूरियूं कंदो। बस अमड़ इएं चवंदी आ, अंदर में इश्क जा पठा बरंदा हल,
दाह मदीने वञण जी आ, इरादो मदीने वञण जो आ, सवाल मदीने वञण जो आ। पर जैसे अम्मा राज़ी नथी थे त जी जल जे कदमन मां निकरण जे ला तैयार नाहे। हेॾा जी जल अमड़ जे हुकूमत सुहिणीअ जी जल अमड़ जे ख़िदमत में वेठो आ। ओॾा मदीने पाक में मुझो मदीने जो महबूब अबू बकर मुझे मुस्तफा सां गड्डा, उमर सुनो मुझे मुस्तफा सां गड्डा, उस्मान सुनो मुझे मुस्तफा सां गड्डा, हैदर करार मुझे मुस्तफा सां गड्डा, सलमान फारसी मुझे महबूब सां गड्डा, बिलाल हुजूर जा दीवाना गड, सबई मस्ताना हुजूर जा गड। मुझो मदीने जो साईं सिंधीअ में समझाया त जीअं ही बटण मोहिन जेको वास्कोटीअ जा खोलिया, हबीबन पंहिंजे कमीस जा मुंहिंजा दोस्त हीअं कुशादो करे यमन ॾे निहारे, थधो साह मुझे मुस्तफा भरे, पाण फरमायूं त यमन जे शहर मां मुस्तफा के अल्लाह जे आशिक जे इश्क जी खुशबू अची रही आ। केर थो चवे त मुस्तफा दूर आ, जवाब दे अदा केर थो चवे त मुझो महबूब दूर आ। मुझो महबूब दूर नाहे, तो पाण खे पाण हुजूर खां दूर कयो आ। मुझो अल्लाह दूर नाहे, न मुझो खुदा तो खां परे आ, न मुझो महबूब मुस्तफा तो खां परे आ। मुझा दोस्त अच त तू असां पंहिंजे पाण खे संभालियो। अल्लाह जो कुरान भी चवे वहुव माकुम, उहो तव्हां सां गड्डा। मदीने जो महबूब सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम वेठो मदीने में आ। हजरत उवैस वेठो जी जल अमड़ जे खिदमत में काथे आ, यमन में वेठो आ। मुझो मुस्तफा तो फरमाए मुखे अल्लाह जे आशिक जी इश्क जी खुशबू अची रही है। या रसूल अल्लाह, सहाबा न सहाबा जो कम हुजूर काब राज जी थोड़ी गाल कर, सहाबा जी जुस्तजू होंदी आ त इहा गाल खुले त खबर पवे आशिकन खे त महबूब केड़ो राज पिया खोली। या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ई केरो आशिका जेको वेठो यमन में आ, जंहिंजी खुशबू जी गाल मुझो मुस्तफा करे रहियो आ। केर तो गाल करे, जुमले दे गौर कजा, जुमले दे निहार जा। खुशबू हुजूर फरमायो, उन हुजूर फरमायो जंहिंजे बदन जे पघर जो हिकड़ो कतरो, हुजूर जे पसीने जो हिकड़ो कतरो, हुजूर जी गुलामियाणी बांधड़ी, उन जे न्याणी जी शादी आ। न्याणी चवे थी अम्मा खुशबू जो इंतजाम, चवे थी हा मुझी अम्मा इंतजार थी करे। महबूब जे पसीने जो हिकड़ो कतरो मिली थो वञेस, खणी पंहिंजे न्याणीअ खे खुशबू तो रहण दिया। उन जे पूरन 7 पीढ़िन जे पघर मां कॾहिं खुशबू खत्म कान थी। उन मुझे खुशबूदार करीम मुस्तफा जंहिंजा सहाबा खुद फरमाइन था त हबीबन के मदीने में न ॾिसी पुछंदा को न हुयासी त मुस्तफा काॾे वया। गलन जे मिट्टीअ खे सुंघंदा हुयासी, मिट्टीअ मां खुशबू ईंदी हुई। यकीन थींदो हो त मुंहिंजा महबूब हिन पासे वया आहिनि। जे कदमन जे नालैन लगण सां मिट्टीअ में अल्लाह खुशबू पैदा करे, उहो मुस्तफा फरमाए त मूंखे खुशबू अची रही आ। कीअं पंहिंजे दीवाने खे मुंहिंजो हुजूर ज़ाहिर करे रहियो आ। सहाबा के या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इहो केर खुश नसीब आ, कॾहिं आयो आ? मुस्तफा फरमाए थो आयो कोन्हे, पर दूर बि नाहे। आयो कोने, हुजूर फरमायो ॻाल्हि खुटाया। हुजूर फरमायो उन जो रंग ही आ,
उन जो कद ही आ, उन जो अंदाज ही आ, हीअं ॾाचूं चारींदो आ। मुझे करीम मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो उन जी ही निशानी नंढड़ो हुयो, उनखे जेके बीमारी थींदी आ गोढ़नि जी उनखे तव्हां सां लाखड़ो चऊं या माता जेके भी तव्हां सां नाला ॾियो, उन वक्त में जेको नालो हुयो उहा उनखे बीमारी थी, उहे निशान उन जे जिस्म ते मौजूद। कसम थई पैदा कंदड़ रब जो जवाब ॾे, कॾहिं आयो भी कोने हुजूर जे दरबार में, कॾहिं मुस्तफ़ा सां मिलियो भी नाहे, सहाबा ॾिठो भी नाहे, पर मुंहिंजो मुस्तफ़ा उनखे त सुञाणे थो, उन जे जिस्म जे निशाननि खे भी मुंहिंजो मुस्तफ़ा सुञाणे थो। मुझे मुस्तफ़ा खां गुझो ना है, तू मां भी मुझे मुस्तफ़ा खां गुझा ना आहियूं, पर यार जे दिन तोखे असांखे इहो यकीन थी वञे त हुजूर खां गुझा ना आहियूं त हीअ जान बदिलजी वेंदी या कान, छो नथा असां मौलवी बदिलजूं। ऐं पंहिंजी ॻाल्हि के अवां नेक भला रहियो, छो नथा असां में लिल्लाहियत छो नथी अचे, खुलूस नियत छो नथो अचे, असांजे अंदर में उहो एहसास छो नथो थिए। कलाकनि जा कलाक दलील ॾेई ॾेई ॼाड़ी हणी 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 काकड़ो निकिरी थो पवे, तव्हां ते असर छो नथो थिए। ऐं होॾां अल्लाह जा कामिल वली सादड़ा जुमला चवंदा था वञनि, अवां जी दिलि फिसी मेण छो थी थिए। इहो ई फ़र्क़ु आहे, मुल्ला की अज़ा और है, आशिक की अज़ा और है। मुल्ला अज़ान ॾींदो आहे त ॻोठ जा माण्हू कलमो पढ़ंदा आहिनि, कॾहिं कुतड़ा बि गॾु रूड़ू करणु शुरू कंदा आहिनि, पर जॾहिं आशिक अज़ान ॾींदो आहे त अर्श जा फरिश्ता भी कलमो पढ़ंदा आहिनि। मुंहिंजा दोस्त, ऐं इहो सभु कुझु मुमकिन आहे, इहो सभु कुझु मुमकिन आहे, इहो सभु कुझु तूं बि थी सघीं थो, मां बि थी सघां थो, पर कॾहिं थींदासीं जॾहिं हीअ दिलि हुजूर जे दरबार में पेश कंदासीं। जेस ताईं दिल जो सौदो न कंदासीं, दुनिया भले सॾे मौलवी साहबा, कारी साहबा, फलाणो आ फलाणो आ, इहे तेसी ॻाल्हियूं जेस ताईं ठठ ठांगर आ, पर जे हमेशह ही ॻाल्हियूं रखणियूं आहिनि त हीअ दिल मुस्तफ़ा खे ॾियणी आहे। जंहिं हुजूर खे दिल ॾिनी, उन जे कब्र खे जेका मिटी लॻंदी आहे, मुंहिंजो रब उन मिटीअ खे भी मान अता करे छॾींदो आहे। अच त हुजूर सां सौदो कयूं, अच त हुजूर खे दिल ॾियूं। रब्बे काबा जो कसम, मुंहिंजो मुस्तफ़ा एॾो त करीम आहे, एॾो त करीम आहे, जंहिंजो अंदाज़ो कोई नथो करे सघे। काइनात में काइनात जो ॿियो छा, हुजूर जो सहाबी आहे जंहिंजो नालो आहे अबू बकर सिद्दीक, राज़दान आहे मुंहिंजे करीम मुस्तफ़ा जो। लेकिन हिकिड़ी घड़ी अचे थी, मुंहिंजा करीम मुस्तफ़ा पंहिंजे राज़दान खे फरमाईंदा, या अबा बकर लम यारिफनी हकीकतन गैर रब्बी, ऐं अबू बकर मां मुस्तफ़ा जे हकीकत खे तूं बि नथो ॼाणी, बस हिकिड़ो मुंहिंजो रब ई मां मुस्तफ़ा जे हकीकत खे ॼाणे थो। मुझो महबूब छाहे कंहिंखे काई ख़बर नाहे। शुक्र कयूं तूं असां तो असांखे मुझे करीम रब सुहिणो महबूब अता फरमायो आहे। तो असां जहिड़ा किना कोझड़ा उन करीम मुस्तफ़ा जे गुण जेके न दिल ॾींदा आहिनि उन्हनि जो अंदाज़ ख़बर थी कहिड़ो थींदो आहे। हज़रत जुनैद बगदादी हुजे या इमाम आज़म अबू हनीफा हुजे, मां ॿिन्ही जी ॻाल्हि करण जे लाइ तयार हां। थकजी त कोन पवंदो, राज़ी वेठा हो, राज़ी पाज़ी हो कि न वरी हीअं तरला हणा। इश्क जूं ॻाल्हियुनि में मज़ो आहे न। अल्लाह करे शल इहे ॻाल्हियूं इश्क जूं कंदे कंदे शल दम परवाज़ थी। अल्लाह खां इहा दुआ घुरो तो, मुंहिंजा करीम रब शल तुंहिंजो ज़िक्र कंदे कंदे ही दमड़ो निकिरी वञे, महबूब जो दुरूद पढ़ंदे पढ़ंदे ही साहड़ो निकिरी वञे, त अॻियां जन्नत बि अखियुनि सां ॾिसूं ऐं क़ब्र जा मज़ा बि अखियुनि सां ॾिसूं। हज़रत जुनैद बगदादी वटि संदन जो हिकिड़ो मुरीद भलड़ो सुहिणो पखी क़ीमत वारो फासाए खणी आयो। मुंहिंजा साईं
बाजार में हिन जी हज़ारे दिरहम दीनार क़ीमत आ, पर मुझे दिल चयो माई पांजे मुर्शिदन जे दरबार में तोहफो खणी वञा। मुझे मुर्शिदन जे दरबार में किथा किथा का गुलाम अचन था। ही सुहिणो पखी मुझे मुर्शिदन जे दरबार में पियो हुंदो बोलियूं कंदो। मुझा दोस्त अजीज पिंजरो भी वठी आयो, पखी भी वठी आयो। सुणे जुनेद बगदादी खे ॾे थो असुर जो हज़रत जुनेद बगदादी जेॾी महिल तहज्जुद जी निमाज़ ते अल्लाह जे ज़िक्र में मौज में अचे थो त उहो पखी अजीब अंदाज में रोअण शुरू थो करे, आवाज शुरू थो करे। हज़रत जुनेद बगदादी उन पखड़ीअ ॾे निहारे पुछे थो, यार हे अजीब आवाज थो करी, हे रोई छाजे ला थो? चवे थो, सुणा जुनेद, तुझे आज़ादीअ खे ॾिसी करे मां पंहिंजे आज़ादीअ खे याद करे थो रोवां। सुणे जुनेद चयो, मामिलो छा आहे? चवे थो, मुंहिंजा सुहिणा, जेस ताईं मां अल्लाह जो ज़िक्र कंदो हुयुसि पूरी मखलूक मूंखे हथ न लाए सघंदी हुई, आज़ाद ज़िंदगी गुज़ारींदो हुयुसि। पर जॾहिं अल्लाह जे ज़िक्र खां मुंहिंजी ज़ुबान बीही वई, मां मारीअ जे ॼार में फासी पयुसि, अॼु क़ैद थी वियो हां। ओ सुहिणा जुनेद, तुंहिंजी आज़ादी ॾिसी, तुंहिंजो अल्लाह जो ज़िक्र ॾिसी ख़ुशि थो थियां ऐं अर्ज़ड़ो थो कयां, सुहिणा जुनेद, अल्लाह जो ज़िक्र कंदो रहिजां। जेसी ज़िक्र कंदो रहंदे तेसी सभिनी क़ैदन खां आज़ाद हूंदे। जॾहिं ज़िक्र छॾे ॾींदे मूं वांगुरु कैदी बणिजी वेंदे। हज़रत जुनेद देर ई न कई, उन पखीअ जो पिंजरो खोलियो, पखी उॾामी हलियो वियो। ग़ुलाम अची मयार ॾिनी, साईं ही हेॾो क़ीमती पखी तव्हां खोले छॾियो। हज़रत जुनेद फरमायो, तो कंहिंखे ॾिनो हुयो? साईं मूं पंहिंजे मुर्शिद जुनेद खे ॾिनो। मां तुंहिंजो मुर्शिद हा। जी मुंहिंजा साईं छाजे करे? साईं तव्हां मुंहिंजे कल्ब जो रुख बदलाए अल्लाह जे ज़िक्र जे तरफ़ कयो। जुनेद फरमायो, मां तुंहिंजे कल्ब खे अल्लाह जे ज़िक्र जे तरफ़ मोड़ियो। अॼु हिन पखीअ वरी मुंहिंजो मुर्शिद थी करे मुंहिंजे कल्ब खे रब जे ज़िक्र जे तरफ़ मोड़े छॾियो। सोच सोच जो फ़र्क़ु आहे मुंहिंजा सोना। ही सभु कुझु दुनिया में जेको हले पियो न, ही सोच सोच जो फ़र्क़ु आहे। तूं सोच सुहिणी रख, ॿिए जे लाइ इरादो सुहिणो रख, मुंहिंजो करीम रब तुंहिंजे लाइ सभु आसानियूं पाण ई पैदा करे छॾींदो। जेकॾहिं तूं ॿिए जे लाइ खॾ खोटींदे, सिंधीअ जो पहाको कहिड़ो आहे जेको ॿिए लाइ खॾ खोटींदो आहे? उहो जवाब ॾे जानी, उहो पाण किरंदो आहे। अल्लाह जे मथां भरोसो रख त मुंहिंजे करीम रब जे ज़ात बाबरकात फरमायो आहे। ऐं मुंहिंजा बाना दुनिया जे अंदर तू मां अल्लाह जे खौफ में जिंदगी गुजार। अल्लाह जो खौफ प्यार खे चइबो आहे। हिकिड़ो खौफ हूंदो आहे धाड़ेलनि जो, हिकिड़ो खौफ हूंदो आहे नांग जो, हिकिड़ो खौफ हूंदो आहे दुश्मन जो मारे न विझे, हिकिड़ो खौफ हूंदो आहे महबूब जो त रुसी न वञे। खौफ ॿिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि। हिकिड़ो खौफ महबूब जो बि हूंदो आहे, मतां हीअं कयां मुंहिंजो महबूब रुसी वञे। हिकिड़ो खौफ हूंदो आहे मतां हीअं कयां फलाणो मारे विझे। जी अल्लाह जो क़ुरान में बार बार तो फरमाए, इत्तक़ुल्लाह इत्तक़ुल्लाह इत्तक़ुल्लाह, मां अल्लाह खां डिॼो, मां अल्लाह खां डिॼो। इन डिॼण जो मक़सदु आहे त मां अल्लाह सां एतिरो प्यार कर जो दिलि मां आवाज़ अचई त किथे मुंहिंजो राणो रुसी न वञे। जॾहिं न तुंहिंजे दिल में इहा तड़प पैदा थी त किथे मुंहिंजो राणो रुसी न वञे, राणो त कोन रुसंदो पर दुनिया खे बि रुसण तोसां कोन ॾींदो। हिकिड़े खे राज़ी कर जानी, केतिरनि खे राज़ी करे तूं केतिरनि खे राज़ी कंदे। मल्लहुल मौला फलहुल कुल, जंहिंजो रब तंहिंजो सभु। हिकिड़े रब सां प्यार कर त तोखे ख़बर पवे त प्यार छा थींदो आहे। हा, जंहिं प्यार कयो आहे अॼु त सिधो सो उन ॾे वठी हले, वठी हले। उहो केरु आहे जंहिं हिक सां प्यार कयो आहे?
एक अल्लाह कनू मैं डर दी, एक मौला कनू मैं डर दी, हाँ माही यार दी घड़ोली भर दी, हाँ माही यार दी घड़ोली, हक मौला माही यार दी घड़ोली भर दी। एक अल्लाह कनू मैं डर दी, एक मौला कनू मैं डर दी, हाँ माही यार दी घड़ोली, अल्लाह अल्लाह यार दी घड़ोली, हक मौला माही यार दी घड़ोली भर दी। हसन हुसैन अली दा जाया, हसन हुसैन अली दा जाया, पार उम्मत दा सिर ते चाया, पार उम्मत दा सिर ते चाया। मैं गोली शाह दर्दी, मैं गोली शाह दर्दी, हाँ माही यार दी घड़ोली, अल्लाह अल्लाह यार दी घड़ोली, हक मौला माही यार दी घड़ोली भर दी। एक अल्लाह कनू मैं डर दी, एक मौला कनू मैं डर दी, हाँ माही यार दी घड़ोली भर दी, हाँ माही यार दी घड़ोली भर दी। पीर पीरा हजरत मीरा, पीर पीरा हाय हाय, पीर पीरा हजरत मीरा, नाम किथे जिज टुटन जंजीरा। मैं मुर्शिद मुर्शिद कर दी, मैं मुर्शिद कामिल कर दी, हाँ माही यार दी घड़ोली, हक मौला माही यार दी घड़ोली भर दी। एक अल्लाह कनू मैं डर दी, एक मौला कनू मैं डर दी, हाँ माही यार दी घड़ोली, अल्लाह अल्लाह यार दी घड़ोली भर दी। सच्चल सारा नूर इलाही, सच्चल सारा हाय हाय, सच्चल सारा नूर इलाही, अली वली दी है हमराही। मैं हैदर कर दी, मैं हैदर कर दी, हाँ माही यार दी घड़ोली, हक मौला यार दी घड़ोली भर दी, हाँ। जह सीने में यार खे सजायो, कहे कलंदर सदायो, कहे भिटाई सदायो, कहे सज्जल सदायो। जी वरी दौरे जदीद में निहार, दौरे जदीद में निहार, कहे मखदूम सदायो, कहे सजण साईं सदायो, कहे पीर मिठा सदायो। यकीन कर मुसलमान, जह भी दिल में पंहिंजे यार खे जगह ॾिनी, मुझे अल्लाह उनखे वॾो इज्जत वारो बनाए छॾियो। सचल साईं जेॾी महिल पंहिंजे मौज में ईंदा हुआ, ज़िक्र अज़कार कंदे मौज में ईंदा हुया, मौज में पोइ अनल हक जो नारो हणी वठंदा हुया। गुलामन चयो क़िबला, अॼु त तव्हां सभु हदूं टपी विया। पाण फरमाए छा थियो बच्चा? मुंहिंजा साईं अॼु तव्हां चयो अनल हक, अनल हक आ हक सिंधीअ में चइबो आहे, माना उहो नारो। सचल चयो सचू वरी ईअं? साईं तव्हां ईअं चयो? पाण फरमाए जे मुंहिंजा मुरीद हो, जे मूंसां प्यार था कयो, सचू केर थींदो आहे यार जे लाइ ईअं चवण वारो, दावा करण वारो। वरी मुंहिंजे ज़ुबान ते लफ़्ज़ निकिरे त मुंहिंजो खून तव्हांखे मुआफ़ आहे, तलवार खणी टुकड़ा टुकड़ा करे छॾिजो। इहो सचल साईं थो चवे। आओ जेॾी महिल उन इश्क ऐं मौज में वरी सचल आयो, सचल साईं जेॾी महिल वरी मौज में आयो ऐं वरी जेॾी महिल उहो नारो हणण शुरू कयईं, मुरीद उथिया, गुलाम हुया, अल अमर फौकल अदब हुयो, तलवार खणंदा विया, वराईंदा विया, वराईंदा विया। लेकिन तलवार पाणीअ मां पई गुज़रे, सचल खे कुझु न। जेॾी महिल मौज मां वरी पंहिंजे हाल में आयो, पंहिंजे ख़याल में आयो,
पाण फरमा दियो खबर सही अज भी तवा घट न कई पो तवा सही असा वरी घट किथे कई पो छा थियो चए थियो कुछ भी कोन पाण फरमाए खणी चो हथ हिय कयो पाण फरमाए जिथे वणेव रुगी हिय हिय जो कंत रत तूतरियूं ॾई पियो वहे पाण फरमायो हींअर सचू आ अॻ में पंहिंजो पाण हुयो इहा फ़क़त ॻाल्हि न आहे उलमा वेठा आहिनि हदीस कुदसी आहे मुंहिंजे मदीने जे साईं फरमायो त मुंहिंजो रब थो फरमाए जॾहिं मुंहिंजो बानो मां अल्लाह जो ज़िक्र कंदे कंदे मां अल्लाह जे ज़ात में पंहिंजे पाण खे फना करे छॾींदो आहे ज़ुबान उन जी हूंदी आहे कलाम मां रब जो हूंदो आहे अखियूं उन जूं हूंदियूं आहिनि निगाह मां रब जी हूंदी आहे कन उन जा हूंदा आहिनि बसि समात मां रब जी हूंदी आहे अखिड़ियूं उन जूं हूंदियूं आहिनि पसारत मां रब जी हूंदी आहे हथ उन जा हूंदा आहिनि ताक़त मां रब जी हूंदी आहे पेर उन जा हूंदा आहिनि इशारो मां रब जो हूंदो आहे पोइ जेकॾहिं क़बर वारे खे चए कुंबे ज़िल्लाह उथी हथ अब्दुल कादिर जीलानी जो हूंदो आहे ताक़त मुंहिंजे करीम रब जे ज़ात जी हूंदी आहे जी मुंहिंजा साईं हदीस कुदसी मां साबित आहे कम कहिड़ो आहे रुगी फना फिल्लाह पंहिंजे पाण खे यार सां मिला हिन तस्बीह खे ॻंढ हिन दिल जे तस्बीह खे ॻंढ हमेशा ज़िंदा रहण थो चाहीं हमेशा ज़िंदा रहण थो चाहीं इन दिल जे तस्बीह खे ॻंढ जे नथी ॻंढिजे त जन जी ॻंढियल आहे उन जे पासे में वञी वेह यार या रहो पिरीअ वटि या कज पिरियन जी पचार इन्हनि ॿिन्ही खां धार शल कादिर कंहिंखे न करे इंशा अल्लाह ताला ये नओ ॻंढींदे त अल्लाह कंदो ॾुखियो कोन थींदे मुंहिंजा जानी जंहिंसां तो प्यार कयो आहे इहे बेवफा अथई उन्हनि सां प्यार कर जन मुस्तफ़ा सां प्यार कयो आहे उन्हनि सां प्यार कर जन पंहिंजे करीम रब जे ज़ात सां प्यार कयो आहे हिकु दफ़ो दुरूद पढ़ त मां हुज़ूर जे कंहिं दीवाने जी तोखे ॻाल्हि ॿुधायां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मुझे महबूब मदीने जे मीर जा दीवानो उस्ताद मोहम्मद मूसा बहराड़ी में हिन वक्त वेठो आ चारई तरफ गोठ त मां सजी सिंध जा पियो ॾिसां मगर हिन गोठ जी तारीख़ अलग आ हिन वक्त हिन गोठ जो अंदाज अलग आ तारीख़ हिन गोठ जी वॾी आ मियां नूर मोहम्मद जा कुबा अवां खे ख़बर आहे हिते बाज़ारियूं हूंदियूं हुयूं ॿुधियूं हूंदियूं अवां ॻाल्हियूं लेकिन अॼु ॾिसो त का गली बि सिधी कान्हे का अरे यार इन खां वधीक ॿियो कहिड़ो मिसाल आहे जेको कल्ह हो अॼु कोन्हे जेको अॼु आयो सुभाणे कोन हूंदो ओ मुंहिंजा सोना इन हक़ीक़त खे ॾिस सिज घणा पाछा कंदो आहे जवाब ॾे जानी घणा पाछा सिज कंदो आहे सुबुह जो हेॾां उथंदो आहे पाछो हिन पासे हूंदो आहे शाम जो हेॾे वेंदो आहे पाछो हिन पासे हूंदो आहे पर हा हिकिड़ो टाइम अहिड़ो बि थींदो आहे जंहिंमें सिज जो पाछो ई कोन बचंदो आहे न की हिन पासे न की हिन पासे ओ मुंहिंजा जानी समझण जी कोशिश कर पंहिंजे पाण खे समझा ही सब कुछ सदाई कोन रहंदो ये जवानी सदाई न होंदी ही हुस्न सदाई न होंदो ये मिल्कियत सदाई कोन होंदी जी हिकड़ी शे सदाई होंदी हा कहिड़ी अगर हिन दिल जो नातो मुझे मुस्तफा सा गंढियल ते हा दिल भी सदाई होंदी हो नातो भी सदाई होंदो अगर ही दिल मुझे करीम रब जे जिक्र सा गंढियल त तुझी हा दिल भी सदाई रहंदी तुझो जिक्र भी सदाई रहंदो मुखे चिट्ठी तोरा सा याद आ दरगाह अल्लाहाबाद शरीफ में मुझा दोस्त एकड़ा जत जात जा रहंदा हा बिल्कुल
बिल्कुल गरीब हुया। उहो ज़मानो हुयो 1983-84 जो ज़मानो, जॾहिं आउं अल्लाहाबाद शरीफ में उस्ताद हुयुसि, पढ़ाईंदो हुयुसि। उहो ज़मानो अजीब ज़मानो हुयो। उन टाइम ते आउं खुद दरगाह अल्लाहाबाद शरीफ में पलाल रखी, उन पलाल ते वेही पढ़ाईंदो हुयुसि। यानी उस्ताद जे हैसियत में पलाल ते वेही पढ़ाइण खे भी इज्जत समझंदा हुयासीं। त अल्लाहाबाद में त वेठा हूं न, अल्लाहाबाद में उन वक्त में मुंहिंजा दोस्त उते हिकिड़ा जत रहंदा हुया, गरीब वीचारा सादड़ा। उन जी वीचारी उन वक्त नवाब शाह वॾी ॻाल्हि हूंदी हुई। 1983 जी ॻाल्हि, रोड रस्ता कोन हूंदा हुया, एतिरा मेहरान हाईवे बि कोन हूंदा हुया। जी मुजादा उन वीचारे गरीब जी घरवारीअ खे बचड़े जे आमद जो टाइम थी वियो, कड्यारे में अहिड़ियूं सहूलतूं कोन हुयूं। उन मिसकीन वीचारे जो हाल कोन हो। मुंहिंजे महबूब सजण साईं जो अञा पहिरों पहिरों जवानी जो दौर हुयो।